त संगवारी हो, अभी बज गे हवय शाम के 3:30 जेन हे बजत हे, अउ अब मैं बनाहूँ चाय। चाय पीबे ना तभी अच्छा लगथे ना शाम के समय। तो चाय बनाए बर जेन हे मैं किचन में आ गए हवं एदे, अउ चाय पी लेबो, ओखर बाद जेन हे अपन काम करबो। तो दोपहर के समय जेन हे ना मैं ह का करे हूँ आप मन ला दिखात हूँ। तो पहली मैं है ना चाय ला चढ़ा लेत हूँ, ओखर बाद फिर आप मन ला जेन हे दिखावत हूँ। तो चला संगवारी हो, का बूता करे हूँ आप मन ला दिखात हूँ। वहाँ से जेन हे कांटेक्ट मोर रहत रहिस हवय, बहुत बढ़िया लगथे ना। चला। एदे माँ ह उठ गई हवय। तो ये देखा, ए मेरन कुर्सी हे अउ ए मेर मैं आंगन म एदे ब्लाउज ल जेन हवय सिले हव। ये देखा, तो ये भी एक ठोक मोर काम हे संगवारी हो, है ना, सिलाई करना भी एक ठोक काम हे मोर। अउ आंगन म बैठे रहे हव, काबर ठंड जेन हे ज़्यादा लगत रहिस हवय, एखर वजह से आंगन म बैठे बैठे मैं सिलाई करे हव। अउ आंगन से ही जेन हे ना, वो मेर काम चलत हवय हमर स्कूल में महिला मन के लिए, जो हमन हा फ्लोरिंग करवात हन। नीचे बस जेन हे खराब हो गए हे, ऊपर दीवाल मन ह तो बढ़िया हे, तो थोड़ा से ओला हमन ह काम करवा लेथन करके जेन हवय सोचे हन। तो हमर काम ह जेन हवय हो जाए संगवारी हो। बहुत ही ज़्यादा खुशी लगत हे मोला कि आज जेन हे अतका कन काम करे के मौका मिलत हे। अउ आप सब ला मोर वीडियो कैसे लगथे मोला कमेंट करके जरूर बताहव। अउ संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट हे कि मोला थोड़ा से सपोर्ट कर दव आप मन ह। अउ काबर आप मन ला बतात हव, मैं जहाँ भी जात हव ना, बहुत ज़्यादा कोनो ला देख के मोला दुखी लगथे कि मैं ह इमन ला थोड़ा से मैं मदद कर दव, वैसे करके मोर दिल होथे संगवारी हो। तो बस मोर यही उद्देश्य हे। अउ यहाँ से जेन हे ना, ये देखा, स्कूल जेन हे दिखत हे, तो ये मेर ले जेन हे काम चलत रहिसे, तेला मैं ह बढ़िया से देख सकत रही अउ मोर काम जेन हे सिलाई के भी बढ़िया से हो गए। तो एक साथ दो ठो काम जेन हे मैं ह अइसने ही करथव। ये दे, अउ एखर बस न जेन काज बटन करना हे, वो बस बाकी हवय। लइका मन जेन हे ग्राउंड में खेलत हे, एकर वजह से हल्ला होवत हे संगवारी हो। अउ ये नीचे में देखो, कितना ये सब फैले हुए हे ना, ये देखो कचरा मन ह। तो सब ला जेन हे मोला झाड़ू लगाना हे, झाड़ू लगा के जेन हवय बर्तन वर्तन धोना हे मोला, बर्तन धोना हे, झाड़ू लगाना हे, सब काम जेन हे पड़े हुए हे। वो तरफ जेन हवय स्कूल में मोला ताला लगा के भी आना हवय। तो चला संगवारी हो, आप मन ह वीडियो में बने रहिहा। वीडियो कैसे लगथे मोला कमेंट करके जरूर बताहा, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करहा संगवारी हो, ताकि मैं जेन हे कखरो काम आ सकंव, कखरो जीवन में खुशी ला सकंव। यही उद्देश्य मोर हवय, मोर वीडियो बनाए के यही उद्देश्य हे कि मैं आप मन ला वो चीज़ ला दिखाना नहीं चाहूँ, लेकिन मैं बहुत ज़्यादा महसूस करथव, मोला बहुत ज़्यादा दुख लगथे कि हमर जीवन में जेन हवय, दूसर के प्रति अगर हम दया भाव नहीं रखबोन, तो ये जीवन का काम के, है ना। वैसे तो मैं भक्ति भावना वाले जेन हे ज़्यादा मन में ज़्यादा सोचथव, तो दान करब मा कोकरो धन ह नहीं घटे संगवारी हो, लेकिन एक वीडियो ला आप मन शेयर करहा ना, मोर से जो भी बन सकी मैं दूसर ला जेन हे मदद करे के, बस मोर जीवन के यही उद्देश्य है कि परमात्मा के लिए, परिवार के लिए और समाज के लिए जो भी पिछड़े हुए हवय उनकर लिए कुछ कर सकूँ, बस यही मोर हे। मैं अपन लिए कुछ नहीं चाहत हूँ, आप मन से इतना ही चाहत हूँ, रिक्वेस्ट करत हूँ मैं ह कि आप मन थोड़ा से मोला आगे बढ़ा दो संगवारी हो। बाकी आप मन ला वीडियो के जरिए जेन हे सब चीज़ मन है ये दिखत जाही, है ना। तो बने रहिहा वीडियो में संगवारी हो। तो चलो फिर चाय ला जेन हे मैं पी लेथव, ओकर बाद घर के काम ला करे के बाद फिर आप मन से मिलहूँ। तो संगवारी, मोर सब बुता काम जेन हे हो गए, बर्तन धोआ गए, अउ जेन झाड़ू वाड़ू लगाना रहिसे वो सब लग गए। बस कपड़ा जेन हवय निकालना बाकी हे आंगन में जेन हे। अब ये देखो घर मन जेन हे साफ सुथरा हो गए ना, आप मन देख सकथो, सब बढ़िया से कर दें। तो चलो फिर स्कूल चलथन, अउ स्कूल में जेन हे ताला लगा के मोला आना हे, तो मैं जेन हे दरवाजा ला लगा देथव। दरवाजा लगा देथन संगवारी हो, अंधेला हो गए है ना, लाइट भी जला देथन, काबर कि शाम जेन हे होने वाला है। ये देखा लाइट जल गए, फिर हमन ह चलथन स्कूल कोती। तो मैं ह चाबी ला जेन हे निकाल लेथव, ये देखो चाबी, फिर चलथन हमन ह स्कूल तरफ। तो चला संगवारी हो, आप मन ला लेके चलत हौं। हमर घर ले ये दे निकल गे हवन, थोड़ा से दूर में हमर मन के जेन ये स्कूल हवय, आप मन देखे भी हो। तो ये दे बस पहुँचने ही वाला हन। तो चलो फिर बने रहिहा वीडियो में। तो ये देखा संगवारी हो, स्कूल के जेन हवय ना, लइका मन के छुट्टी भी हो गए हवय, 4 से ज़्यादा हो गए हवय। पूरा मैदान देख सकथो आप मन, खाली खाली लगत हे। तो ये देखा संगवारी हो, ये जगह ना रेती रखाए हवय, सरपंच मन के लाने हवय रेती, तेने ह ये जगह कमरा बनत रहिसे ना, वही म से। तो ये मिस्त्री ला हमन ह लगाए हवन, अउ एक झन ये जेन हवय महिला भी हवय, जेन ह रेती वेती ला के काम ला करत, ओह मसाला बनात रहिस हवय। तो देखव, ये कमरा जेन हवय छबाई हो गे हे, अउ एमा जेन हे ना घोला चढ़ावत हे। तो घोला चढ़ाए से होथे संगवारी हो, एमा जेन हे एक भी धुर्रा माटी नइ रहय, अउ साफ सुथरा दिखथे कमरा ह। तो आप मन पहिली देखे त कइसे दिखत रहिस हे, अब देखव संगवारी हो, एकर बाद जेन हे ना एमा पुताई करवाना हे, बहुत ही अच्छा से कलर करवाबोन, तब बहुत सुंदर दिखही। तो देखव, एमा भी जेन हवय होही फ्लोरिंग। तो ये देखव संगवारी हो, एहू पार जेन हवय, ये दे रेती उलदाए हे, एहू ह छबाई होही। एक कमरा हो गए हे, एहू छाबना हवय, है ना, तब बढ़िया से आराम से बैठही। तो देखव कइसे घोला चढ़ावत हे तेन ला आप मन ह। सीमेंट के जेन घोल रहिथे ना, फ्लोरिंग करे के बाद ऊपर ऊपर म जेन हे एक परत जब डालथे तो बहुत ही सुंदर दिखथे कमरा मन ह। तो वही काम जेन हे बाकी हवय। तो चलो संगवारी हो, ए मन ला जेन हे काम हमन करन देथन। फिर जेन मसाला बच गे हवय, फ्लोरिंग करे के बाद जेन हवय ये मसाला बच गे हे, ओला जेन हे मैं ह एक ठोक बाल्टी में डाल लेथंव, अउ ये जगह साफ सुथरा भी हो जाही, अउ ये मसाला के उपयोग भी हमन ह कर लेबो कामा। कुछ कुछ जेन हे छबाई करे बर रहिथे, तो मैं ह ये दे देख सकथव, सकेलत हव सब्बो ला। अउ मोला ही ये काम ला, एला करे ल पड़ही, काबर मोर घर तीर न अलग ही हवय, मोला ही देख रेख म जेन हे मैं एला करवावत हव अपन। ये दे ताला लग गे ऊपर, एहू पार ताला लग गे, लगाना हे, अउ ये पार जेन हे काम हो गे, ये पार ताला नहीं लगावन, है ना। अब ये दे, कोन आहे? एती आ तो। का नाम हे तोर, बता दे। सानू साहू। सानू साहू नाम हे भाई, हमर घर तीरन जेन रहिथे बगल में, है ना गा? हैं? अउ ये मोर बेटा मन के दोस्त हे, है ना? खेलथा ओकरे साथ स्कूल में, ये ह मदद करत रहिसे मोर। तो चल, एला ना, एला उठा अउ ओ पार रख, मैं ताला ल जेन हे लगा दंव। ठीक हे, ये दे अतका कन मसाला बचे हे, तो हमर कोनो जगह जेन हे छबाई हो जाही अइसे करके। चलो, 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 ये दे निकाल दिस। अब मैं है ना, अब कुछ नहीं है ना, ये मिस्त्री के करनी हे। तो एखर मिस्त्री के करनी, ये देखे रख दिएन, फिर हम ताला लगा लेथन। देखो, अउ ये शटर लगा ली ना। तो शटर ला मैं लगा देथंव। ये थोड़ा से ना जाम हवय, एखर वजह से बहुत ज़्यादा दिक्कत होथे। एक साइड के जेन हवय ना, नीचे में फंस जथे धुर्रा माटी मन ह। तो चलो फिर संगवारी हो, मैं बढ़िया से एला लगा देथंव। ओखर बाद चलबोन घर के तरफ, अउ शाम भी होने वाला हवय, लगभग 5:30 जेन हवय बजने वाला हवय। साफ सफाई अउ पूरा ओखर काम कंप्लीट हो गिस ना, तेखर बाद फिर ओहा अपन घर चल दिसे। तो मैं ताला वाला लगा देथंव, ओखर बाद फिर मैं ह जाहूँ। तो ये देखव, ताला जेन हवय लग गे हवय। अउ ताला लगा देबे ना, तो थोड़ा से सुरक्षित भी रहिथे। फिर चलो संगवारी हो, घर के तरफ जाबोन हमन ह, अउ करबोन अपन। ताला लग गे संगवारी हो, अब जाथन घर। आप मन ल बताथंव, ये रेती जेन हे ना रखा रिहिस हवय, ये सरपंच के रेती हे। अउ हमन महिला मन के लिए जेन हवय ना, कोशिश करे हन कि यही म जेन हे हमर मन के काम हो जइसे करके। तो पहली बार जेन हवय पूछे हन, अउ ओखर बाद जेन हे काम ला जेन हे अपन आगे बढ़ाए हन हमन ह। तो चलो फिर आप मन ला आज की वीडियो कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो में आने वाला, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ